अरे यार चिकना लियाए गइल बा कि बनाए गइल बा अभी ले ना आइली यार। अरे भाई लियाई में टाइम ना लगी, फ्राई मार के लियाई गइल बा। ला भाई नाम ले लो चलिए आई। का रे पपुआ आई में इतना लेट होला एगो तेने बर्दाश्त नहीं हो तो वही में तौरी लेट कइले बाड़ीस। खाए खातिर खकुआइल बरसनु हई लॉस घर में कढ़ाई में से फ्राई मार के ले आइल बा। अच्छा ठीक बा बैठ बैठ वहीं का बैठ जो ना। तब भाई छू जौन गरम बाबे हाथ जोड़ जाई हेने रख हाथ। ढेर गरम बा का भाई? अच्छा फूक दो तनी से आ जाए। वो सब छोड़ा सन अपन अपन बोतल उठाओ सन। टेस्ट कैसन लागल भाई? हमर मांसो नियन ना लगल भाई। भाग यार उ मांसो थोड़ी हो खसी हो ओकर ओइसने टेस्ट होला। खोल तो अरे यार नीचे धके खोल ना रसी गिरई पे देखिए पर। अरे भाई का बोल रे? ताकत का बारिश इसको ऐसे काटो इसको ऐसे चाटो। हम तो कटबे करेंगे इसको चटबे करेंगे। पहले तो हेने आओ तो बोल पापड़ पापड़ अल्ले हइये झापड़। आए तो जेहन से हइले ना खइहन से मांस। जब तोरा आलूए लियाए के रहला ते ही जैसे हमनी के खेत में से ना कोल लेती सन। गोइल बा कहवा से आलू लियाए 10 रुपए का आलू ना लिए सब 50 रुपए का गाड़ी में पेट्रोल खत्म कर देलक। साफ बुंड खराब करके धइले बाबे। बैठ के लेते ही हुआ पियो बैठियो में। ते यहाँ काता काता से चल जाओ यहाँ से। तोरो मारे के मन बा ले गलिया मार ले। ना हम केहू के ना मारिला हम जाता नहीं। अरे जानू तू है जुकिया लुका के देखा तर ठीक नहीं खिलाता ना। रे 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 हेने जाओ लागल बरे का। ए हम जाते नहीं घरे ढेर मत बोल हमर जान से मिलियो नहीं खाता। रे रौला काहे ना आइला रे? रोक भाई हम बताओ तनी थोड़ा हमरा के लगो शंका कर ले। ओके हमर रोक लगा ही सुतालिए आमा सर लाल बड़कर रे बेटर और के रोज कर बाबू तनी जल्दी है। भाई रुक जा तनी मनी बड़ी मजा आवता। हाँ तो मजा में कहीं साजा जन हो जाओ 11,000 देख ले इतना टाइम लगेला है? का कहत रही काहे ना रौलाइला? अरे वो अपना पी के ढिमलाइल बा। हैं आई कने ढिमला कर रे? है मकाया में गइल बका। हैं हेने आओ तो ए मैं ढुकल बका रे बाबू बोलो बाबू बाबू निकल जा पूरा पहुंचा सारी पूरा कर बाबू आओ हर रास्ता धइले चली आओ ना तो गलत हो जाई। खेता हवा आज तो ढेर गलत हो जाई। चल जाता रहो माओ बोल नहीं बड़ी हाथ में बाल धारा दी तो लोग कहने चल जाता लोग। ते केना ढुको तरे समय किसको बड़ा मजा होता हम तो मजा नहीं समय रह के ढुक जाता रे सेनते फैन ढुक जाएगा ना होने का है के ढेर अंदर जाए के मन करता भाई रे। एकर लागत कि बियाह करा दे पड़ी ना तो बियाह कोले 2 महीना में कचूर छोड़ के मर जीवे। अरे छोड़ गइल बाबे हां कौना का सर्कल लगा रे
पहले लिमिट में भी है हैं? अरे विकास वो कुछ नहीं लागत कि तबीयत खराब चल शांति पहले तनी कम पियल कर चल रे चल ये ठीक काम नहीं है बाबी हक के भर कर ले जा हाँ? पेट झरता है लीवर खराब है दवाई खा लो नीमन बात नहीं खे तारा कभी ले लो अरे का बोल भाई अरे यार देख ना हक के भर दिल बड़ी सब पेट खराब भइल बा तो दवाई वही खा लेवे के चाहिए ओकनी के जर रहल बा पेट का विकास कहां बाबे तोरा संग नहीं क्या ना तो हम समझी तोरा साथे आई यार अरे हम सोचे तोरा संग आ गइल बा अरे फोन कर तो कहां बा फोन कर स्विच ऑफ बताओ तो फ्यूचर बताओ तो अरे यार ओकर सुबह में तबीयत खराब रह हुए चल तक घरे देखल जाओ का भइल बा ओकरा अरे वो सब छोड़ हमनी चल पार्टी करे चल ना पार्टी तो करते रहे चल घरे चल पहले चल अरे विकास का भइल बा तोरा अरे भाई का भइल बा का भइल बा उठ तो भाई अरे भाई इतना सारा दवाई सब कुछ ना भाई तनी तबीयत खराब हमनी के बोले के चाहिए ना अरे अब मोबाइल भी तोर स्विच ऑफ आवे अभी कैसा लगता तबीयत अब तनी ठीक दवाई उवाई खैले कि ना भाई एगो बात बोली भाई हाँ भाई बोल ना तोहनियों को शराब छोड़ दो भाई ऐसा बता अचानक से बोलते रहीस डॉक्टर बोलत रहला कि तोर लीवर खराब हो ई कैसन बात बोलते रे भाई तू भाई अब ज्यादा दिन तक मेहमान नहीं अरे यार ऐसा बात काहे बोलते रहीस यार इतना बड़ा बात हो गइल बा भाई तू बतैलियस ना हमनी से भाई तोरा कुछ ना है तू टाइम से दवाई तू लोग के हिम्मत कैसे भइल यहाँ के तहारा लोग के चलते आज हम भाई की हाल बा प्लीज तान लोग के हाथ जोड़ते नहीं यहाँ से चल जा लो भाई तू आराम कर ठीक बा भाई ऊपर बात कर अरे भाई कोनो बात नहीं के तू आराम कर हमने के फेरा होतन सब ठीक बा चल पप्पू अरे भाई का सोचत रे तू चल हमनी के पार्टी उटी करे अरे यार विकास को देख के अच्छा नहीं लगत यार अरे भाई वो बोला था कल से कि तू दारू पियल छोड़ दा था तू बोलते रहे ने चल हमनी के अरे पार्टी यार करे। छोड़ ना यार विकास को देख के बहुत खराब लगता है यार डॉक्टर बोले कि ओकर लीवर खराब बा यार पता ना ओकर का हो देख ना हमर मन बहुत अभी पता ना कैसे कैसे होता है यार लागत है विकास ठीक नहीं है यार चल ना घर पे ओकर चला जा चल भैया तू आराम करा जो दवाई खत्म भइल बा तो हम लेके आओ देंगे
आओ देख विकास के। अरे ए विकास भाई भाई अरे भाई भाई अरे भाई ए भाई भाई का बोल बतो भाई ए भाई भाई ए भाई का हो गया विकास ए विकास भाई भाई का बोल भाई विकास देख बोलत रहे नो कि दारू छोड़ेला लेकिन ते मानत ना रही आदमी के आसान के छोड़ के चल गए ए भाई ठीक है बोलते हैं कि दारू छोड़ देंगे कोई सोची हम सही यार करा भाई तो वादा कर दूंगा आज के बाद दारू का हाथ ना लगाऊंगा। आप सबसे भी आग्रह पर निवेदन बा प्लीज आपके भी घर में भी जे दारू पिए तो कोशिश करी लो कि छोड़ा देवे खातिर ना तो आज हमने के एगो दोस्त गइल बावे काल रुआ लोग के घर में भी केहू जा सकता इसे तो आप सबसे निवेदन बावे कि आप सब दारू छोड़वा दी लो। आपसे हाथ जोड़ के विनती बा आपके घर में केहू भी दारू पियत हो के चाहे आपके रिश्तेदार में सबके रोकी लो नहीं तो देखी लो हम लोग के दोस्त कैसे ना बा आप सबके घर में भी कुछ हो आज सकता से हमने के दोस्त हमेशा खातिर छोड़ के चल गए। भाई थोड़ा सा दवाई लिया का चल गई तो सही हाल हो गई एक मौत के जिम्मेदार तू लोग बड़ा लो।